आवेलन आ बड़ी सने बा उ लइका कहे ये टॉपिक वायरल पहिला रहल का कहे हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के सट बेटी ना अरे हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के सट बेटी ना बोल बोल रे पता रखा बोल रे पता रखा हमारा से पटबे की ना बोल रे पता रखा रक्षा मंत्र आई बो श्याम सुंदर चाचा जबते से ले तबगी या में फूल झरेला जबते से ले तबगी या में फूल झरेला करे के तो से मन करेला अरे मधुओ से मीठ तोर बलिया रे करे गलिया से बलिया ठीक लिया रे और ये आशीर्वाद पूछलस अरे रहु तू मायूस अब लागता रु खुश हो अरे चेहरा बखीलन का पिया तारू जुस हो रहु तू मायूस अब लागतारू खुश हो चेहरा बखीलन का पिया तारू जुस हो लगता कौनो मिठैया खिया रे लगता कौनो मिठैया खिया रे तब भौजैया कहलस अरे आ गईले आ गईले अरे आ गईले बहरा से सैया हो शरपैया ही रपैया हिलावे और ये पुनः आशीर्वाद 200 रुपया अनुराग मौर्य जी भाभी कॉल लगा की बिरा गई हीरो या भोजपुरी का सास जितेंद्र भैया कोनो दुल्हन कॉलस अपने बिरा वेदना की बतावत या का कहती है भैया हो दुल्हन तड़पत बे कहलस का अरे केतनो मनाई अरे हई बनवा न माने
जी अरे रउआ तो जाके बहरा चानी काटतानी शैम्पूल पियतानी हम यहाँ कलेश झेलतानी कहलस का अरे केतनो मनाई अरे हई बनवा नमाने अरे पिरा के योगिया अरे घटत नहीं राजा तोहरा बिना जतिया मोरे बलमुआ हो हे राजा राजा तोहरा बिना जतिया राजा तोहरा बिना जतिया तक नहीं है राजा तोहरा बिना जतिया